बताए हे। काली सांग लीला रचाए। कि बोल शेरावाली के साचे दरबार की। हो देवी दुर्गा दाई, काली सांग लीला रचाए। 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 हो दानव ला मारे बिसाए, हो दानव ला मारे बिसाए। हो देवी दुर्गा दाई, काली सांग लीला रचाए। देवी दुर्गा दाई, काली सांग लीला रचाए। देवी दुर्गा दाई, काली सांग लीला रचाए। यहू शास्त्र भीतर के कहने तुंहर सुनियव ध्यान लगाए। सुनियव ध्यान लगाए ओ मैया, सुनियव ध्यान लगाए। यहू दंभ दानव भैंसी के बेटा महिषा रक्त कहाए। यहू महिषासुर रक्त बीज हे सबने तन ला तपाए। यहू कतको बछर वो तप म लगा के बर मा तू गोहराए। ओ बर मा शिव दरस देखाए, हो बर मा शिव दरस देखाए। ओम पृथ्वी देवाय नमः। ओम पृथ्वी देवाय। प्रसन्न हो ब्रह्मदेव, प्रसन्न हो। ओम पृथ्वी देवाय। आँखी खोल बेटा महिषासुर, आँखी खोल। मैं तोर तपस्या ले बेटा, अरे बड़ी परेशान हँव गा, आँखी खोल। ओम प्रथम ब्रह्मदेव, ओम प्रथम। खुशी रह बेटा महिषासुर, खुशी रह गा, खुशी रह। मांग बेटा महिषासुर, तोला का वरदान चाहिए गा, तोला का वरदान चाहिए? का कहे ब्रह्मदेव, वरदान कहे ना ब्रह्मदेव, वरदान कहे ना, वरदान देबे, वरदान दे के डर मा, जेन रद्दा ले आहस ना ब्रह्मदेव, ओ रद्दा ले तो नइ चले जबे ब्रह्मदेव, ओ रद्दा ले तो नइ चले जबे। कइसे गोठियाथस बेटा महिषासुर? कइसे गोठियाथस गा? मैं तोला वरदान दे बर आहूँ बेटा, अउ वरदान दे के जाहूँ गा, वरदान दे के जाहूँ। मांग बेटा महिषासुर, वरदान मांग। अइसे बात हे ना ब्रह्मदेव, अइसे बात हे ना, त सुन मोर वरदान ला, ना देवता, ना दानव, ना मानव, ना यक्ष, ना गंधर्व, ना किन्नर, तीनों लोक मा कोनो झन मार सके ब्रह्मदेव, कोनो झन मार सके। मैं जइसन चाहों ना ब्रह्मदेव, वइसन रूप ला धर सकौं ब्रह्मदेव, वइसन रूप ला धर सकौं। अइसे बात हे बेटा महिषासुर। त मैं ए वरदान ला देथंव बेटा, लेकिन एक ठिक गोठ के सुरता रखबे बेटा महिषासुर। तैं कोनो अबला नारी ला झन सताबे बेटा। अगर तैं कोनो अबला नारी ला सताबे बेटा, त उही नारी तोर काल बनही गा, उही नारी तोर काल बनही। तो कहे ब्रह्मदेव, अबला नारी, अबला नारी कहे ब्रह्मदेव, अबला नारी। पाँव परत हँव ब्रह्मदेव, पाँव परत हँव। नमो शिवाय। ओम नमो शिवाय। आँखी खोल बेटा रक्तबीज, आँखी खोल। मैं तोर तपस्या ले बेटा अड़बड़ परसन हँव गा। आँखी खोल बेटा रक्तबीज, आँखी खोल। पाँव परत हँव भोलेनाथ, पाँव परत हँव। खुशी रह बेटा रक्तबीज, खुशी रह गा। मांग बेटा रक्तबीज, तोला का वरदान चाहिए गा? तोला का वरदान चाहिए? तो कहे भोलेनाथ, वरदान कहे ना भोलेनाथ, वरदान कहे ना, बोला ना भोलेनाथ, अइसन वरदान दे भोलेनाथ, ए रन भुइयां मा मोर रक्त गिरे ना भोलेनाथ, ओ सबो के सबो रक्तबीज बन जाय भोलेनाथ, रक्तबीज बन जाय। अइसे बात हे बेटा रक्तबीज, अइसे बात हे गा। वाह बेटा। त मैं तोला ए वरदान ला देथंव बेटा, ए वरदान ला देथंव। पाँव परत हँव भोलेनाथ, पाँव परत हँव। हो देवी दुर्गा दाई, काली संग लीला ला रचा। यहू बरबा के पूजो तो मन हाथे अपन। अरे, आओ, आओ। खुशी रह रही। यहू लोक में जाके दानव भारी युद्ध में मचा। चलो रे। यहू डर के मारे देवता मन हा बरमा गिर जाए। यहू जम्मो देवता झूले मिलके ताली ला गोहराए। हो दुख ना पाए सुनाए। अरे ये सेना हो, ए कपटी कायर इंदर के का करे जाए रे, का करे जाए? एला केहे सरकार। अरे। कपटी कायर इंदर ला। हाँ। एला ना सरकार। अरे। जियत झन छोड़ो सरकार। हाँ। जियत झन छोड़ो। अरे। एहा ना सरकार। अरे। अतेक बछर ले। हाँ। सरग लोक मा। अरे। राज करत रिहिन सरकार। वाह। अउ हमन काला बताबो सरकार। अरे। एती। हाँ। ओती। वाह। चारों कोती भटकत रहे सरकार। चारों कोती भटकत रहे। एला जियत झन छोड़ो सरकार, एला जियत झन छोड़ो। अइसे बात हे का रे? अरे ये सेना, दे तो मोर गदा ला रे, दे तो मोर गदा ला। हव सरकार, देवत हंव सरकार, देवत हंव। अरे ये कपटी कायर इंदर, ले संभाल मोर गदा के वार ला। ये, ये, ये। रक्षा करो प्रभु। रक्षा करो। हे भोलेनाथ, रक्षा करो, रक्षा करो प्रभु, रक्षा करो। का होगे देवतागण, तुमन हमन ला गोहरावत हो, का होगे? हे भोलेनाथ, ए पापी महिषासुर ह ये सरग लोक में जाके हाहाकार मचावत हे भोलेनाथ, हाहाकार मचावत हे। एला मारे के कोनो उपाय बताओ भोलेनाथ। हाँ, एला मारे के कोनो उपाय बताओ। अइसे बात हे देवतागण, त माँ जगदम्बा, माँ दुर्गा ला गोहराथन। हाँ, माँ दुर्गा ला गोहराथन। उही ओकर काल बनही। हाँ, उही ओकर काल बनही। रक्षा करो माँ, रक्षा करो। हे माँ दुर्गा, हे माँ अम्बा, रक्षा करो माँ, रक्षा करो। का होगे देवतागण, तुमन मोला गोहरावत हो? का होगे, का विपत आन पड़गे? हे माँ दुर्गा, हे माँ, ए पापी महिषासुर ह ए सरग लोक में जाके हाहाकार मचा दे हे माँ, हाहाकार मचा दे हे। एला ये रणभुइयां में मार गिराओ माँ, ये रणभुइयां में मार गिराओ। अइसे बात हे देवतागण, त तुमन धीरज बांधव, हाँ, तुमन धीरज बांधव। ए पापी महिषासुर ला मैं ये रणभुइयां मा मार गिराहूँ, हाँ, मार गिराहूँ। हो देवी दुर्गा दाई, काली संग लीला ला रचाए। दुर्गा दाई, काली संग लीला ला रचाए। दुर्गा दाई, काली संग लीला ला रचाए। यहू कोन नारी हे कहिके दाई तोला देखन लागे। यहू बन जा मोर पटरानी कहिके मधुरी बोलन लागे। यहू गोरी ल चुन के दानव मन के दाई के बगिया। अति सुंदर नारी, अरे ये सुंदरी, तैं मोर पटरानी बन जा सुंदरी, तैं मोर पटरानी बन जा, तीनों लोक मा राज करबे। सुने सुंदरी, तीनों लोक मा राज करबे। अरे महिषासुर, अरे महिषासुर, तैं मोर शरण में आजा महिषासुर, तैं मोर शरण में आजा, मैं तोला क्षमा कर दूं महिषासुर, मैं तोला क्षमा कर दूं। का कहे सुंदरी, तीनों लोक के राजा महिषासुर एक अबला नारी के शरण में कदापि नहीं सुंदरी, कदापि नहीं। अइसे बात हे महिषासुर, त तैं मोर ले युद्ध कर ले महिषासुर। अगर तैं मोला ए रणभुइयां म हरा देबे महिषासुर, त मैं तोर पटरानी बने बर तैयार हंव महिषासुर, तोर पटरानी बने बर तैयार हंव। वाह रे, वाह! जब जब चिड़िया संग बाज लड़ावा, तब तब महिषासुर नाम कहावा। हो देवी। यहू देवी दानव के मन लड़ावा। डोलन यहू बघवा घलो बगिया के बादर बघवो रहे। यहू कतको नाना आवे, कतको परान गवावे। यहू जम्मो सेना ल मारत देखे महिषासुर बगिया। ए रक्तबीज, आओ रे, आओ, ये रणभुइयां मा हाहाकार मचाना हे, हाहाकार। वाह! पाँव परत हंव सरकार, पाँव परत हंव। खुशी रह रे रक्तबीज, खुशी रह। चल ये रणभुइयां में जाके हाहाकार मचाथन, हाँ, हाहाकार मचाथन। अइसे बात हे गा। चलो, ये रणभुइयां में हाहाकार मचाथन। हो देवी दुर्गा ताय काली संग लीला ला रचाय। यह तुरते जाय। आगे भर जलागे। झगड़ाथे दुनों में दाई त्रिशूल चलागे। यहू छाती ल मारे रक्तबीज के मुंह में लहू बोहागे। यहू रक्तबीज के लहू गिरे, ये सुंदरी, ना तीर से, ना तलवार से, सुने सुंदरी, ना तीर से, ना तलवार से, और रक्तबीज नहीं डरता है किसी नारी की ललकार से। कि बोल काली मैया की। हो डगमग डगमग भुइयां डोले, भुइयां डोले, भुइयां डोले जब काली चले। हो डगमग डगमग भुइयां डोले, काली चले। हो भुइयां डोले जब काली चले, भुइयां डोले जब काली चले। हो भुइयां डोले जब काली चले, भुइयां डोले जब काली चले। हो डगमग डगमग भुइयां डोले, भुइयां डोले, भुइयां डोले जब काली चले। हो भुइयां डोले जब काली चले, भुइयां डोले जब काली चले, भुइयां डोले जब काली चले। ये सुंदरी, अति मनमोहनी, सुने सुंदरी, सांवल सुरत हावे, कहाँ ले आहस नारी, अउ दिखत हस बिगराली, दुर्गा हरस कि महाकाली, अउ मारत हस किलकारी। हो देवी दुर्गा दाई, काली संग लीला रचाए। यहू कलयुग हिलका। यहू जम्मो लहू के नदिया बोहावे। यहू जम्मो सेना ल मारत देखय महिषा रक्त बगियावे। यहू भिड़गे दुर्गा संग में परलय जइसे लागे। हो। तैं तो देखा डरे अपन माया, अब देख मोरे माया। हाँ, अब देख। महाबली प्रकट हो। महाबली प्रकट हो। महाबली प्रकट हो। पाँव परत हँव सरकार, पाँव परत हँव। खुशी रह रे। अरे ये महाबली, खुशी रह। मोला काबर बलाए हव सरकार? मोला काबर बलाए हव? अरे ये महाबली, तोला ना, ये रणभुइयां में जाके परलय मचाना हे रे, परलय। जो आज्ञा सरकार, आक्रमण की तैयारी करो। हो देवी दुर्गा दाई, काली संग लीला रचाए। यहू महाबली के मरई, महिषासुर खर्रावय। यहू महिषासुर बर हो जावय। यहू हाथ में त्रिशूली धर के भारी झगड़ा मचावय। यहू लड़त लड़त गोधन भइगे दोनों झन थक जावय। हो दानव मन के नाश मिटाए हो, दानव मन के नाश मिटाए। बोल आदिशक्ति माँ भवानी की जय हो। हो या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै, नमो नमः। हो या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। हे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै नमो नमः। हे या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। हे या देवी सर्वभूतेषु। दुर्गा दाई, काली संग लीला ना रचाए। यहू दानव मन के मरना होगे, देवता कुल बन जाए। जय हो, जय हो माँ काली, जय हो। यहू करथे सहाय अपन भक्त के, जम्मो जीव सुख पाए। यहू गर्भ गुमानी कभू नहीं पूजे, कहिके वेद बताए। यहू कतको दानव गुमान म मरे, अजय गोठ बताए। हो नौ दिन रचना रचाए, हो नौ दिन रचना रचाए। कि बोलिए आदिशक्ति माँ भवानी। कि बोल शेरावाली माँ साचे दरबार की। जय हो। हो देवी दुर्गा दाई, काली संग लीला रचाए। देवी दुर्गा दाई, काली संग लीला रचाए। हो देवी दुर्गा दाई, काली संग लीला रचाए। कि बोल शेरावाली का साचे दरबार।